भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव हर 2 दिन पे अपना जलवा बिखेर के रख दिले बाड़े। इस बार ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के ट्रेलर रिलीज हो गल बा, जे कि ग्लोबल म्यूजिक से आयल बा, भोजपुरी बोलले बा, जे कि इस बार तहलका मचा दी है खेसारी लाल यादव जी। इस बार खेसारी लाल यादव के जो राइटर बाड़े अखिलेश कश्यप वो गनमा के लिखले बाड़े और म्यूजिक बनैले बाड़े आर्या शर्मा जी, जे कि बहुत बड़का कंपनी से ग्लोबल म्यूजिक से आयल बा। और ये गनमा ट्रेंडिंग में जाई काहे कि ग्लोबल म्यूजिक से अब जो भी गाना आ रहा बा खेसारी लाल यादव के सब गाना ट्रेंडिंग में जा रहा बा। इस बार खेसारी लाल यादव तहलका अजब तरीका से मचाई हैं और बवाल करी हैं। अपना कमेंट में राय जरूर बताइए भैया, कहीं चोरी के तो गाना नहीं खे। जब अखिलेश कश्यप गनमा के लिखे ले तो चोरी करके ही लिखे ले, काहे कि अखिलेश कश्यप और खेसारी लाल यादव पे हमेशा आरोप लगल बा कि खेसारी लाल यादव के गाना लिख के जो भी देता कश्यप वो हमेशा चोरी करके ही लिखे ले। तो कमेंट में अपना राय जरूर बताइए। आप देख रहे हो दिलदार सब अंबानी बिट्टू दादा भोजपुरिया समाजी ना बताइए।